हमार दादा एगो पलानी बनैले बड़े कि बारिश होला नु तो पूरा विश्व के लोग ओइमे लुका जाला। जानतरीस हमार दादा एगो ऐसा लगी बोलैले बड़े कि आसमान में खोद देला नु तो बारिश होखे लगेला। तो उ लगिया कहाँ रखेले? तारा दादा के पोलोनिया में। खैनी देब खैनी ना खानी हम गुल खानी तू खाली गुए खा लो। ए खैनी रखले बड़ा जानतरीस पार्टनर हमार दादा इतना भूला कर रहलन कि पान बिछाना पर थूकत रहलन आ खुद भूया सूझ जास। भाग बूढ़ी हमारा दादा ले भूला कर तोर दादा ना होई है। जानतरीस बोयल के गाय समझ के ओकरा का दूहत रहला तले मरलस 1 लाख 10 दिन कोमा में रहला। ओह नो अरे तो फेंकुआ होता अबे तो साले के देख लेता नहीं वो दिन ढेर लंबा लंबा फेंकले रहुए। का हाल बा भाई लोग? ठीक बा। का होता आजकल? हमार दादा एगो पलानी बनैले बड़े कि बारिश होला नु तो पूरा विश्व के लोग ओइमे लुका जाला। साला ई ढेर लंबा लंबा फेंकले बा। जानतरीस हमार दादा एगो ऐसा लगी बोलैले बड़े कि आसमान में खोद देला नु तो बारिश होखे लगेला। तो उ लगिया कहाँ रखेले? तारा दादा के पोलोनिया में। ए भाई हो तो नेवरा होता ई का फेंकी रे। आवे दे साले के देख लेता नहीं देख लिया यावे तो। ए महादिया सुनिए तो एक पेंसिल में तो हो। हाँ मिलता एक पेंसिल में तो नु हमें दादा की स्लेट मिली स्लेट। दिमाग खराब कर दिल बड़ा सन। साला काज ने कामना के मुंह देखले बानी सुबेरे से दो गले में भेटाता रसन। तू अपने तो मुंह देख ले बड़ी। दे साला तो सवेरे सुतर लिया तो हम वीडियो कॉलिंग कैले नहीं है तो ते अपने न मुंह देख लिया। हम अपन ना तोर मुंह देखले बानी पनौती। ए भाई काहे मारता रहो? रात तुम सपना देखले रहो ते बहुत बड़ा कंपनी में आगे बोलो रसगुल्ला चोरा के पकड़ा रही तो बहुत मरुअस एक पाइप खुल गए रे।